कुसुम, तैं मोर वीडियो ला अगर देखत होबे ना, त संगवारी हो, जय जोहार भाई, कइसे हो आप मन? सब बने बने? तो आज के वीडियो में बात करत हंव भाई, हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे पति के बारे म, जेन ह सोशल मीडिया म पत्नी ह भागे हे, तेखर बर वीडियो बना के बहुत ज़्यादा तेजी से वायरल हो गे हे। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हंव भाई, आज के वीडियो में एखर बारे में पूरा जानबो हमन, त वीडियो में बने रहो संगवारी हो। त संगवारी हो, मैं आज के वीडियो में बात करत हंव भाई, हमर छत्तीसगढ़ म एक पति ह, ओखर पत्नी ह भाग गे हे, तेखर बर सरकार से भी निवेदन करे हे और सोशल मीडिया के माध्यम से ओला बलात घलो हे संगवारी हो। ओह स्पष्ट रूप से कहत हे भाई कि कुसुम, तैं ह वापिस आ जा अउ आके तैं मोला दस्तखत दे दे, नहीं तो तैं मोर संग म रही, काबर कि बच्चा लोगन मन के जिंदगी के भविष्य के सवाल हे और साथ ही साथ मोर रांधे म बहुत ज़्यादा समस्या होत हे, तकलीफ होवत हे और जइसे तैं मोला लिखा पढ़ी देबे, त मैं अपन जीवन ला सुघर जी लूहूँ और तहूँ ह अपन जगह म जीबे। त संगवारी हो, ये बात ला बोले हे भाई और सोशल मीडिया में इतना ज़्यादा तेजी से वायरल होवत हे वीडियो ह, जैसे चाही। और सरकार से भी निवेदन करे हे, छत्तीसगढ़ सरकार से, कि तुमन कुछ मोर मदद करव। त संगवारी हो, आप मन के जेन रील हे, यानी कि सोशल मीडिया हे, जेन म आप मन रील देखत हो, त जरूर एखर वीडियो एक बार आए होही। संगवारी हो, ये जेन पति के नाम हवय, वो पति के नाम हे संगवारी हो गौतम मान्यवर और पत्नी के नाम हे संगवारी हो कुसुम, जो हमर छत्तीसगढ़ म जौन हवय, वो बहुत ज़्यादा तेजी से वायरल होवत हे पति के, और साथ ही साथ सोशल मीडिया के यह उपयोग करके अपन पत्नी से निवेदन करे हे। त संगवारी हो, एखर जेन वीडियो हे, रील हे, ओखर आप मन देखे ह कि नहीं देखे ह, आप मन के रील म आए हे कि नहीं आए, एला कमेंट म जरूर बताहू, और देखे हो तभो बताहू संगवारी हो। और साथ ही साथ यहू बताना चाहत हंव भाई, जेन पति हे गौतम मान्यवर जी, वो सोशल मीडिया में जेन अपन पत्नी से निवेदन करे हे, सरकार से निवेदन करे हे, ओला देखे के बाद आप मन बताहव कि सही कहे हे कि गलत कहे हे। त संगवारी हो, जानकारी कैसे लगिस, एहू ल कमेंट म बताहू, और साथ ही साथ अइसने वीडियो देखे और जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू संगवारी हो। तो ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़। आए के मन होही त आ जा, अगर नइच रहे के मन होही मोर करा, तभो ले आ जा। काबर, लिखा पढ़ी दे दे, अउ जिहाँ तोर जाए के मन हे, तिहाँ तैं ह चल दे। तोरो बन जाही, अउ मोरो बन जाही।